तो हे गाइस, गुड मॉर्निंग। अभी बजत हे सुबह के 4 और हमन ला जाना है ड्यूटी, तो जल्दी से टिफिन तैयार कर लेथन। और यहाँ पर हमन के टिफिन हो गिस ना रेडी, और साथ में हमन भी हो गए हन ड्यूटी जाए बर रेडी। और रास्ता ल देख सकत ह कि अभी बहुत ही अंधेरा है और हम पहुँच गए हैं यहाँ पर प्लांट के गेट में। तो हे गाइस, अभी हवन हमन फायर कंट्रोल रूम में और जितना भी रजिस्टर के काम करना रहिस हे उतना ला पूरा कंप्लीट कर ले हवन और आगे जो भी इमरजेंसी कॉल आही ओकर लिए हमन रेडी हैं। और साथ ही हमन के चलत हे थोड़ा यहाँ पर हंसी मजाक और सामने में ही दोनों फायर टेंडर, जैसे कि आप मन देख सकत हैं, एनी टाइम इमरजेंसी कॉल के लिए रेडी रहते हैं। तो हे गाइस, यहाँ पर आगे स्टैंड बाई के लिए ड्यूटी, हमन ला जाना है स्टैंड बाई ट्रांसफार्मर यार्ड में, काबर के वहाँ ट्रांसफार्मर चार्ज होत हे। और हमन आगे हन यहाँ पर ट्रांसफार्मर यार्ड में तीन जने फायर टेंडर लेकर, काबर कि ट्रांसफार्मर चार्ज होत हे और कुछ भी शॉर्ट सर्किट होही और आगी लग जाही तो जल्दी से आगी ला हमन कवर कर सके। और ये दिखत हे हरे हमन के ट्रांसफार्मर यार्ड 600 मेगावाट की। और ये हरे हमन के फायर टेंडर के क्रू केबिन, यहाँ पर हमन थोड़ा सा आराम कर ली, काबर कि बाहर बहुत धूप है और बहुत गर्मी भी है। तो हे गाइस, यहाँ पर हालत खराब हो गिस ना पूरा धूप में, और हमन के रूम जाए के भी टाइम हो गिस ना, तो हमन के रिलीवर ला वेट करत हन। और कुछ टाइम बाद हमन के रिलीवर भी आ गिस ना, और यहाँ से जाबो हमन सीधा कंट्रोल रूम, ओकर बाद जाबो रूम। सो हे गाइस, वीडियो पसंद आइस तो वीडियो लाइक, शेयर, चैनल ला सब्सक्राइब कर दहा। तब मिलबो नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए सब चला, बाय बाय।